जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हवे कमरछठ, आप सब मन ला कमरछठ के गाड़ा गाड़ा बधाई। अउ ये दे बेटू के पापा का करत हे जी? चना फोड़त हे, चना। चना फोड़त हे संगवारी हो। चना फोड़े के पहले नमक। का तो कैसे टाइप के फोड़त हे? ए नमक हरे संगवारी हो, अउ फोड़े रिहिस ते वाला हरे ये ह। ये देख सकत हो, ये नमक ला डालत हे, पूरा गरम के होत ले डालही, मतलब गरम करही नमक ला। ये देख सकत हो संगवारी हो, कतना मस्त फूटे हे। ये देख सकत हो, नमक में फोड़िस हे एमे, ये एकदम मस्त। अउ ये भैंसी के दही, भैंसी के दूध संगवारी हो। कमरछठ उपास में सिर्फ भैंसी के दूध अउ दही मन ल इस्तेमाल करथे भाई। ये दे सकत हो संगवारी हो, ये दे भौंरा, बांटी, गिल्ली अउ डोंगा बना रहे हन। अउ ये दे शिव भगवान बनात हवे। ये दे मूर्तिकार हे। अउ ये दे माँ चावल निमारत हे संगवारी हो, पसहर चावल। गोंटी बहुत ज्यादा हे, देख सकत हो, करिया करिया हाथ दे, बहुत अकन हे। मन काली नी निमारे रहिन संगवारी हो, तो आज निमारत हन। देख सकत हो संगवारी हो, शिव भगवान भी बन के तैयार हो गए। ये दे देख सकत हो, कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताओ। ये दरवाजा जरूर बनाहन संगवारी हो। संगवारी हो, मैं रेडी हो गए हूँ जाए बर। कैसे लगत हूँ कमेंट करके जरूर बताओ। अभी चालू नहीं होए पूजा, अभी चालू होही तहन जाबो। बने रहो हमर ब्लॉग में। अउ कमरछठ के पूजा ल देखाहूँ संगवारी हो, हमर तरफ के कैसे होथे तेला। बने रहो हमर ब्लॉग में। मासे भादो मासे सुबेरा कृष्ण पक्षे षष्ठ तिथि मासे गुरुवार संकल्प नमः। ओम नमः शिवाय नमः, ओम नमः शिवाय नमः, भगवते परमेश्वराय नमः। लक्ष्मीकांतं कमलनयनं वंदे विष्णुं भवभयहरं। सर्वलोकनाथं संकल्प समर्पयामि। गंगे च यमुना सिंधु सरस्वती। नर्मदा जलस्नानं पुंडरीकाक्षं समर्पयामि। ओम नमो भगवते परमेश्वराय नमः। कृष्णाय नमः। संकल्प समर्पयामि। लक्ष्मीकांतं कमलनयनं वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकनाथं समर्पयामि। श्रीराम फलं पुरस्माकं। ओम प्रजापतये नमः। ओम दक्षपालाय नमः। संकल्प समर्पयामि। शांताकारं भुजगशयनं पद्मासनं सुरेश्वरं विश्वभयहरं मेघवर्णं चतुर्भुजं लक्ष्मीकांतं कमलनयनं वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकनाथं। संकल्प बोल शंकर भगवान की जय। ओम नमः शिवाय नमः, ओम नमः शिवाय नमः। तो आगे उपास उपास तोड़ के अब भात वात खा देख सकत हो। इत पसहर चावल अरे मैं खा रहूँ, भूख लगत रही। ए दही, दही दे देख सकत हो, अउ सात जात के भाजी। ए दे माँ खावत हे, अउ ए दे सब कोई खावत हन भाई प्रसाद। ए दे देख सकत हो।